भारतीय जनता पार्टी के बिलासपुर जिला इकाई के पदाधिकारी मन आज जिला निर्वाचन अधिकारी से मिलकर के अपन समस्या के पक्ष में ज्ञापन सौंपिन। भाजपा पदाधिकारी मन के आरोप रहिस हे कि दिव्यांग मन ला अउ 80 साल से ज्यादा उम्र के सियान मन ला जौन डाक मतपत्र दे गे रहिस हे, ओला जिला निर्वाचन दफ्तर में जमा कराए के बाद ओला उचित सुरक्षा के साथ म रखे के व्यवस्था नइ करे गे हे। एखर से ए मतपत्र में गड़बड़ी के आशंका बढ़ गे हवय। भाजपा के स्थानीय पदाधिकारी मन निर्वाचन आयोग से भी शिकायत करके ए मामला में गंभीरता से तत्काल कार्रवाई करे के मांग करे हें। ए मौका म लोरमी से भाजपा प्रत्याशी धर्मजीत सिंह, मस्तूरी के वर्तमान विधायक डॉक्टर कृष्णमूर्ति बांधी अउ बेलतरा प्रत्याशी सुशांत शुक्ला समेत जिला भाजपा के जम्मो पदाधिकारी मन निर्वाचन अधिकारी से मिलकर के ये मामला में तत्काल आवश्यक कदम उठाए के मांग घलो करिन हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।